अतना बड़े। हाँ। ते सास ला मार डारे हस। काला? सास ला। सास ला मार डारे हँव? हाँ, मैं ससुर ला छोड़ पारे हँव। हैं? सुनत हस? हाँ। थोड़े कन सास ला मोला लेन दे, तेकर बाद अब का कहना चाहत हस तेला मोला कहि ले। अच्छा। हाँ, अब का कहना हे तेला ये मंडली में बता ले भाई। अउ मैं ह सास ला ऊपर धके तीरत रहें, नाचे कूदे ले मैं ज्यादा नइ सकूँ गा मोर बड़े। अच्छा। हो। सास भरहा हो गे रहे। हाँ, सास भरहा हो गे। बिल्कुल भैया, हो जाथे। हो। तोर ले तो पेट हर मोर ज्यादा हे। हो। महूँ ला सास भरहा होके से से लागथे मोर भाई। हाँ जी। सुन लेथस भैया रामदास। हाँ, बता जी। रामदास। ओए। अतकी कन दाई अउ ददा अउ भाई अउ बहिनी मन बइठे हे। अतकी झन? हाँ। कोन बइठे हे? दाई अउ ददा अउ भाई अउ बहिनी। ये गलत बात हे। काहर? नाता में तो दाई ददा बइठे हे। हाँ। बढ़िया मजा के बइठे हे। हाँ। लेकिन अतका झन में बइठे हे। हाँ। नोनी अउ बाबू, काकी अउ काका, मौसी अउ मौसा, दीदी अउ भांटो, मोमा अउ मामी। बे! अरे नाता सब जुरे हे। हाँ। ओकर ल, तोर ल तो धार्मिक ल कहे। हाँ। अब महूँ के होती हर धार्मिक हे। सुनत हस? रामदास। ओ। अतके कन बइठे हे मोर भाई। अतकीच? एमन काबर बइठे हे? काबर? हाँ। एमन काबर बइठे हे? हाँ। ते आज ले सोर नी पाए हस। बिल्कुल। अई में निसरमा नाचत हस। का? मैं नी बतात रहे काबर बइठे हे। ते मोला निसरमा कबे ना? काला? सुनत हस रामदास? हाँ। आज मैं तोर इहाँ कुटेला गांव ला आए हों ना। हाँ। मोर गांव में कहिके ते चढ़ बढ़ के बात करथस ना। हाँ। अगर मोर गांव ला ते जाबे ना, हाँ। तोला पसिया तक नहीं मिले, अइसे हाल कर दिहों तोला, का बात करथस? रा, रा, रा। ए! सुनत हस? हाँ। पसिया तक मोला नहीं मिले। हाँ। Hello, hello. तोला मैं कहत हों, सुनत हस? हाँ, बता। Hello, hello. अगर तोर गांव में पसिया नहीं मिले, हाँ। तो मोर गांव के बात ला सुन। बता। मोर कड़क भारी छतरी हो। कड़क। तुंहर गांव ला मैं जोगे बर नी जात हों। मोर गांव ला ते पसिया चीटी बर पीसे बर। ए! सुनत हस, ये दाई ददा काबर बइठे हे? काबर बइठे हे? संत समाज हाँ। एक ठी गंगा बरोबर हे। बिल्कुल भैया। लेकिन हमर कुटेला के नाम से हाँ। छोटे मोटे टूटी फूटी भाषा से हाँ। गम्मत निकाले हे। हाँ। श्री अर्जुन हे, हाँ। ग्राम निवासी कुटेला, हाँ। महासमुंद जिला, हाँ। सुनत हस, सरईपाली थाना, हाँ। अउ ये थाना ला सुन के बाबू, हाँ। हाय हमर दिल के आराम, हाँ। अउ भुक्त में मैनेजर बने हे। अच्छा। पटेल जी बाबूराम। बाबूराम। तो ओकरे तरफ से भैया, हाँ। ये गम्मत के प्रोग्राम हर हाँ। आज पहला ले निकाला जात हे। हाँ। जोन मेर भुला जाबो, हाँ। कोई नकल में होही, हाँ। गलती, एला सुधारे बर हाँ। आज ये मंच में निकाल के हाँ। हमला बताना चाहत हे भैया। हाँ। तो ये दाई ददा मन कौन से गम्मत करही, कौन से गाना गाही, कौन से नकल करही, कहिके बइठे हे भैया। ओकरे बर। हाँ। सुनत हस भाई। हाँ। भले हे थोकन नाचबो बंद कर देबो आज के दिन में। काला? आधा नाचबो बंद कर देबो। काबर? लेकिन परी ला भी बलाबो, लेकिन एक गाना के बाद। हाँ। हाँ। सुनत हस? हाँ। कइसे बलाबे? आय? सुनत हस? हाँ। आज ले तोर हमर रहेन। हाँ। तोर हमर रहेन भैया। हाँ। ये जिंदगी भर ले जियत भर ले। बिल्कुल भाई। सब एक सावधान में रहेन। एक साथ में रहेन। हाँ। हाँ। तो अब कइसे बलाबो? कइसे बलाबो? हाँ, तो बला भैया, ज्यादा चकलेस करबो। हाँ। गोठ बात, हाथ ला जोड़ ले, हाँ। सुलेसन लान दे, हाँ। इसने कर दे, हाँ। जुड़े हस रे, मसक के धर दे हस रे, ए कते रबो के ले रात बीत ए! उल्लू का पट्ठा। अरे घुघुआ के बच्चा। अरे सीसी का ढक्कन। अरे चड्डी का नाड़ा। बिलाई का पूछी। घुघुआ के तिल्ली। अरे कुत्ता। अरे भूली। अरे बैला। अरे पागल। ए! ये जिसने कबे त मैं जिसने कह नहीं सकूं। सुनत हस रामदास? हाँ, सुनत हूँ। तोर हमर अइसने कबो ना। हाँ। नहीं बोले, छोटा सा। हाँ। एक भजन गा दे। ते हाँ। बड़खा आदमी दिखत हस। हाँ, मैं बड़े आदमी हूँ। अच्छा। हाँ, मैं बड़े आदमी हूँ। ते का सोचत हस? बड़े आदमी? हाँ, मैं बड़े आदमी हूँ। कैसे, कैसे रेंगथे बड़े आदमी? हाँ, बड़े आदमी के रेंगना नहीं देखे हस? हले तो कैसे? ए, बड़े आदमी ऐसे रेंगथे है। ये देखो गा, ये बड़े आदमी हे परे। अब मैं कहे ले तहाँ ले बंकड़ा कहत हे किही। अरे तोर मन में बड़े आदमी बने हस। हैं? वैसे बड़े कहा नहीं जाए। कैसे? ते किसे दिखत हस? कैसे दिखत हूँ? बड़े आदमी कोन हे जानथस? कोन हरे? तोर मन में बने हे। ए, मैं बड़े आदमी हूँ। त तोर मन में बने हस कि कोई बनाइन हे? मोला मोर मन में बने हूँ। हाँ सुन, ते बड़े आदमी नो हस। काबर? मोर नजर में का दिखत हे जानत हस? दिखत हूँ? बड़े आदमी कोन ला कहा जाथे? काला कहा जाथे? सीना तान के रेंगत रही। हाँ। मनोया गुनोया मन सकुर पकुर के रही। मैं भी ऐसे रेंगथों। तै कैसे रेंगथे? बड़े आदमी, महूँ टेंट बेंजू मास्टर, जल्दी आओ। सुना, वैसे हाँ। ते जैसे रेंगत हस, हाँ। ओला बड़े आदमी नहीं कहे। कैसे लगथे? ते किसे रेंगत हस, तेला मैं बता देत हूँ। भले तो बता कैसे? ये हमर कुटेला गा के बड़खा खोल ले आथे ना, हाँ। गोदरी उंढा ला जोर के, हाँ। अउ ऊँट हर किसे करथे, हाँ। बस्ता ला जोरे रथे अउ हाँ। बड़े आदमी। बे! रामदास, तै मोर बेइज्जती करे बर ना, बड़ चाहत हस। बड़े आदमी ओइला कथे। हाँ। ते तो बड़े आदमी कैसे रेंगना नहीं दिखत हे, तेला नहीं जानत हस, त बड़े आदमी कथस। अरे बड़े आदमी, मोर आगू में किसे दिखत हस बता। ले, ले, देख तो कैसे दिखत हो। पीछू। अच्छा, अरे चल। पीछू कर। ले। पीछू कर ना। ये तो पीछू करे हूँ। देख मोर नजर में किसे दिखत हस। किसे दिखत हूँ? हमर कुटेला के। हाँ। लुचन मांझी घर के। हाँ। जर्सी गाय के बुड़गी का दिखत। ए! सुनत हस, रामदास? हैं? अइसने में मजा नहीं दे। हाँ। हैं? हाँ। एक एक ठक सारी कह लई, हाँ? परी ला बलाबो। हाँ, कहो भाटो। हैं? हाँ, ले ले। परत काल परचारी करे, पर के दुआरी जाए जी। आ जी भैया। पर नारी संग प्रेम करे, ओ बैकुंठपुर जाए जी। भैया। हाँ। ए पर नारी हाँ। पर पीरित करे। हाँ, पर नारी परचारी करे। अब पर के दुआर जाए। जाए जी। पर नारी संग प्रेम करे, वो बैकुंठपुर जाए जी। त तोर ना का ना हे? हैं? तोर ना का ना हे? मोर ना? हाँ। मोर ना प्रेमलाल। हैं? मोर ना प्रेमलाल हे। हाँ, ओकरे खातिर तो खैता कर दे। काला? तोर ना प्रेम नहीं होना चाहिए। का होगे? मोर असन ला प्रेम होना चाहिए, तो ते जहर घोलत हस। काला? जहर घोल दे प्रेम में। काबर? पर नारी करा काबर प्रीति करे? हैं? तोर घर के नारी तोला लक्ष्मी जानत हे। हाँ। त ते पर के नारी संग पर प्रीति करे काबर, ते पाप ला गोठियात हस। सुनत हस रामधास? हाँ। मैं कहत हों ते बात ला ते समझ नहीं पाए ना। हाँ, ले ना, बता ना। परत काल परचारी करे, पर के दुआरी जाए जी। सही बात। पर नारी संग प्रेम करे, आहा। वो बैकुंठ जाए जी। सुनत हस? सुनत हस। आजकल तोर घर में रही, मोरो घर में रही। हाँ। कोखरे को करथे, कुकरा हर बासथे। हाँ। पर के चारी। हाँ। परत काल परचारी करे, पर के दुआरी जाए जी। हाँ जी। ऋषि मुनि हर सुत के उठथे एकदम कुकरा बस्ता ले। हाँ। अउ जाथे नहा के आथे। अच्छा। अउ पर के दुआरी जाथे। हाँ। हैं? हाँ जी। शंकर भगवान हर हाँ। पर के दुआरी होइस ले ओखर बर। बिल्कुल। हैं? बिल्कुल। ओमे पाले रुतो के आथे। हाँ। तेकर बाद में हाँ। पर दुआरी जाए जी। हाँ जी। हैं? हाँ। अउ पर नारी संग प्रेम करे वो बैकुंठपुर जाए जी। ये बात तो सत्य है। हाँ, देखत हस, हाँ। उंदामती हर, हाँ। ना तोर सुवारी होय, ना मोर होय, जलंधर राजा के सुवारी हे। सुवारी। हैं? बहुत बढ़िया। हाँ। ये बात ला सुने ना, हाँ। तो मोर मन में ठीसिस भैया। हाँ। हाँ। सुने भैया। हाँ। ए बात ला कही तो मोरो डहा ले सुन ले। तो सुनत हस रामदास? ओए। तोला मैं सुने हों रामायण में जाथे, बड़े बड़े महाभारत रामायण के कथा कहिथे, हाँ। ऐसे कहिके बताथे। हाँ। तो सुने हों, तहूँ का का चीज जानथस? हाँ। ले ले, तहूँ तोरो तरफ से एको ठो सुना दे। मैं नहीं जानों जी। का ला नइ जानस? ये रामायण महाभारत के कथा ला जानिहूँ। हाँ। अउ तोर करा बता दिहूँ। हाँ। बता नी सकबे। हाँ। तोर इज्जत जाही, मैं नी बताऊँ। मोर इज्जत काला जाही? सुन, आय। मोर इज्जत नहीं जाय। बता, हाँ। हाँ। सुनत हस? हाँ। पांच पंडो सब भाई। पांच पंडव सब भाई। ये वेद पुराण में सब ला सुने हस। सच बात हे भैया। सुनत हस? हाँ। धर्मराज अरु भीम। भीम। कान लगा के सुन रे बाबू, वीर हे अर्जुन। भीम। एमन पांच पंडोया के बेटा हे। सही बात हे। भीम, दुशासन, हाँ। टीवी में देखे हस? हाँ, देखे हों। सब पुराण में सुने हस? अरे, मैं टीवी में देखे तो पांचों पांडव तो एक ठन भाई हे। भाई हे? हाँ। हाँ, एकरे खातिर तो खोजत रहे, मैं नी कहूँ के। काला? सुनत हस रामदास, पांचों पांडव वाला मैं टीवी में, वीडियो में, सब में मैं देखत हों, हाँ। लेकिन पांचों भाई हे गा। पांचों भाई तो हाँ, माता कुंती के पांचों बेटा हे। नो हे। का हर? नो हे, नो हे। कैसे नहीं होय? पांच पंडोया के माता कुंती के। हाँ। नो हे, नो हे। सुनत हस? हाँ। कुंती के कोन हे जानथस? कोन हरे? सुनत हस? हाँ। धर्म। अच्छा। धर्म युधिष्ठिर। हाँ। गणतरा। हाँ। भीम। भीम। अर्जुन। तीन। अउ तेकर बाद गुप्त में का बात ला बताऊं? हाँ। कर्ण। कर्ण, चार झन। हाँ, अब बाँच गिन के ठन रे? के ठन बाँचिन? दू ठन। करण ह तो ओकर बेटा नइ होय कथे। हाँ। हाँ। त देखन गे रहे? नहीं गए के। हाँ, त ओकरे खातिर तोला मैं कहत हों, तोर इज्जत जही, नी बताओं। काबर? काबर? हाँ। ए नकुल। हाँ। अउ सहदेव। हाँ। ए कुंती के बेटा नो हे। काकर हे? तोला तो कहे मैं इज्जत जाही, कहे तो नहीं कहे। हाँ, इज्जत नहीं जाए जी। सुनत हस? हाँ। अरे नकुल अउ सहदेव मन, हाँ। ये दोनों काकर बेटा हे? काकर बेटा हे? माधुरी के बेटा हे। काकर? माधुरी, माधुरी, माधुरी। माधुरी के। हाँ। अच्छा। हाँ, तो एकरे खातिर कहे ना, हाँ। करण, अर्जुन, भीम, हाँ। एमन कुंती अउ करण, हाँ। जोन हे, तो कुंती जोन हे, हाँ। करण ला कहाँ पाय रहिस? कहाँ? दुर्वा ऋषि में जोन रहिस ना, हाँ। सेवा करत रहिस ती में। अच्छा। तुहर सेवा करत हों कहिस त सेवा में प्रसन्न होके, हाँ। मांग बेटी, का मांगत हस, तोला दिहूँ। वही जगह के बात। वही जगह के आइस अउ, हाँ। बेटी मोर सेवा करत करत तोर दिन पहा गे। हाँ। ए माला गोटे देत हूँ, हाँ। ए माला ला ले जा, हाँ। अउ जपन करबे, जोन ला तोर मन में चाहबे, हाँ। वही बात में होही कहिस ना। हाँ। ओ ऋषि हर ना दिस हे ना कुंती ला, हाँ। त ओ ऋषि का कहिस जानत हस? का कहिस जी? दे के दना, हाँ। अनस्ता नहीं करबे कहिस। अच्छा। हाँ, वही माला ला धर के कुंती, हाँ। रात हो एक दिन कोई नहीं देखत हे कहिस सुना में। हाँ। अउ चल दिस। हाँ। अउ तरतर तरतर बाबू बिहान पहाती आ रहे रे। हाँ। ओ माला ला जिसने कह ले तिसने हो जाथे कहे। हाँ। हे सूर्य नारायण। हाँ। अइसे मने मन में गनत रहिस, माला ला जपत रहिस। हाँ। अउ वो बेरुती अंग खड़े रहे। हाँ। सूर्य नारायण ला कहिस ना भैया। कोन हर? दग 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 सूर्य नारायण आके कुंती करा प्रकट होगे। अच्छा। यार कतका समय के बात हे? कोन समय? नकजुबान जो रही ना। हाँ। वही समय के बात हे। हाँ। काबर बलाय बेटी? हाँ। बता मोला कहिस। अच्छा, वही हर। नहीं, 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 मैं कछु बर नहीं बलाय हों कहिस। बिल्कुल भैया। तो का कहिस सुनत हस? का कहिस जी? मोला कछु नहीं कछु। हाँ। मैं करे बलाय हस। हाँ। ये बात हर दोबारा वापस नहीं होय। नहीं होय। तोला लेने पड़ही कहिस। हाँ, अच्छा। तो वही मेर वरदान हर। हाँ। कैसे दिस जानत हस? कैसे? बेटी, सूर्य नारायण वापस नहीं फिरों कहिस। कहिस। त का कहिस कुंती? का कहिस जी? ए कुंवारे, हैं? ए कुंवारे हों। हैं? मोला जब इसने वरदान दिहो, हाँ। तो संसार में का होही? हाँ। तो नहीं। कड़क के कहते गुस्सा में। हो। हो। तो का कहिस सुनत हस? का कहिस जी? कर्ण नंग ले तोला मैं जन्म देत हों कहिस। अच्छा। अब कर्ण नंग ले ओला जन्मा के दे दिस हे ना, हाँ। तो ओकर लागे वीर कर्ण। अच्छा। सुनत हस? हाँ। वही ला कहिस कि एला मैं छोड़ दिहों ये मेर, हाँ। तो यार मोला पाप परही। हाँ। घर में ले जहाँ, हाँ। तो मोला ये नकजुबान कहिस। हाँ। अउ सिंदूक के बासक में लेके नदी में ओहला दी। ओहला दी। भैया, हाँ। वही करा के बात हे। हाँ। चल भैया। हाँ, भजन अच्छा हो जाए। हाँ, सुनत हस? हाँ। हाँ, चल भजन हाँ। भैया। चिरैया बोले रे, चिरैया बोले ना, चिरैया बोले जी, चिरैया बोले ना। दुनिया ला कोन हरे जानत हे? कोन हा? हैं? मैं हा नहीं समझत हूँ भैया। हाँ। आज के, हाँ, वही इंदिरा गांधी जेकर नोट हे, फोटो हे, पैसा में छपे हे। ओ जी। वही हरे जानत हे। चिरैया बोले रे, चिरैया बोले ना। सुनत हस भाई, ये मोर भारत माँ के माटी माँ चिरैया बोले रे। मोर भारत माँ के माटी माँ चिरैया बोले रे। मोर भारत माँ ये मोर बाबा गांधी, ये मोर बाबा। ये गलत हे, ये गलत हे। तोर मुंह किसे जात हे, सुनत हस? पचका पचा ला, पचका पचा, पचका पचा ला। कोन जमाना के बात ला मैं कहत हूँ, तोला पता नहीं। ये धीरे से। हाँ। ये माइक काबर तोला दे हे? काबर दे हे? धीरे से बोल ना। हाँ। ए! सुनत हस रामदास, ये नीति धरम